अस्सलाम वालेकुम तारसुबा एसटीवी न्यूज़ आया वली मोहम्मद जारो नजर विझूं त चोर चमाली खां कुर्बान अली रिंद जे हिन रिपोर्ट ते नादिल सिजावर ज़िले जे मशहूर दरगाह शाह यकीक बरसात जे वसकारे खां पोइ गंदगी जे वर चढ़ी वई। मकामी दुकानदारनि ऐं रहवासियुनि खे तमामु घणो परेशान थियणो पए थो। दरगाह जे बाज़ार जो कचो रोड हुजण सबबि बरसात जे करे गंदगी ऐं गप वधी वञे थी। हितां जे रहवासियुनि शेर अली दर्स पटेल इसहाक सोलंकी न्यास अहमद मेमन जुमन खोखर शौकत खासकली न्यास ओठो ऐं ॿियनि जो चवणु हो त दरगाह शाह यकीक जी मेन बस स्टॉप खां दरगाह जे गेट ताईं कचो रोड हुजण सबबि के बरसात सबबि गप ऐं गंदगी वधी वञे थी, जंहिंजे करे ज़ाहिरीन खे मक़ामी माण्हुनि खे तमामु घणो परेशान थियणो पए थो। हुननि इख़्तियारियुनि ऐं चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कंदे घुर कई त दरगाह शाह यकीक जी बस स्टॉप खां दरगाह जे गेट ताईं रोड ठाराए इलाइक़े वासियुनि ऐं ज़ाहिरीन जी गंदगीअ मां जान आजी कराए ॾिनी वञे। ॿी सूरत में सख़्तु एहतिजाज कयो वेंदो।